अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वेलकम टू द टेस्ट ऑफ सिंध। उम्मीद त सब खैरियत सां हूंदा। अॼु असां ठाहे रहे आहियूं साए मसाले वारी चटणी। साए मसाले वारी चटणी ठाहिण जे लाइ असांखे ही तमामु शयूं खपनि। सब्जी खे चङी तरह सां धोई वठो ताकि उन मां सॼी डस्ट निकिरी वञे। सभिनी खां पहिरियों ब्लेंडर में असां अधु गुल सावन धाणनि जो विझी वठंदासीं। हाणे असां 2 सावा मिर्च थुल्हा वारा विझी वठंदासीं। अगर तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब कजो, वीडियो खे एंड ताईं ज़रूर ॾिसजो। हाणे अधु गुल फूदने जो विझी वठंदासीं ऐं हिकिड़ो चमचो जीरो विझी वठंदासीं। हाणे असां 2 साबित ॻाढ़ा मिर्च ऐं 2 थूम जा दाणा विझी वठंदासीं। अधु चमचो लूण जो विझी करे अधु कप पानी विझी कवर करे ब्लेंड करे वठंदासीं। चङी तरह सां 2 मिंटनि ताईं ब्लेंड कंदासीं ताकि तमामु साओ मसालो चङी तरह सां मिक्स थी वञे। हाणे असां इनखे ब्लेंड करण खां पोइ अधु कप जेतिरी गिदामड़ी विझंदासीं। गिदामड़ी खे असां पहिरीं पुसाए रखियो हुयो, उन जा सीड्स कढी छॾिया, उहा बि असां इन में शामिल करे वठंदासीं ऐं वरी थोरो ब्लेंड कंदासीं। असांजी ज़बरदस्त ऐं टेस्टी साए मसाले जी चटणी तयार थी वई आहे। साए मसाले जी चटणी खे असां मुख़्तलिफ़ शयुनि सां गॾु यूज़ करे सघूं था। सब्जियुनि जे बोर्ड सां गॾु, तरियल मच्छी सां गॾु ऐं ॿियनि फ्राइड शयुनि सां गॾु असां साए मसाले जी चटणी खे यूज़ करे सघूं था। स्पेशली पुलाव सां गॾु त साए मसाले जी चटणी इलाही सुठी लॻंदी आहे ऐं पुलाव जो टेस्ट डबल करे छॾींदी आहे। इन चटणी खे ठाहे करे असां हफ़्ते ताईं फ्रिज में रखे सघूं था इस्तेमालु करण जे लाइ। चटणी जी रेसिपी पसंदि आई हुजे त फ्रेंड्स ऐं फैमिली में शेयर ज़रूर कजो। चैनल ते पियल ॿी वीडियोस खे भी व्यू कजो। उर्दू में रेसिपीज़ ॾिसण जे लाइ मुंहिंजो ॿियो चैनल आहे हुमा कुक्स, उन खे सब्सक्राइब कजो ऐं पंहिंजो ऐं पंहिंजी फैमिली जो ख़्यालु रखिजो।